प्रदेश के उप मुख्यमंत्री और कवर्धा विधायक ह काली कवर्धा म पहुंच के समाज कल्याण विभाग के कार्यक्रम म दिव्यांग मन ल उनखर अलग-अलग जरूरत के अनुसार उपकरण प्रदान करिन। ए मौका म आठ हितग्राही मन ल पेट्रोल से चलने वाला ट्राइसिकल वितरित करिन। उहें, एक घटना में मृतक साधराम यादव के परिवार वाला मन ल 20 लाख रुपए के चेक सहायता के रूप में प्रदान करिन। एखर संगे संग शासकीय दृष्टिबाधित विद्यालय सिंघनपुरी के पहली कक्षा के छात्र मन ल ब्रेल लिपि के किट प्रदान करिन। पहले मैंने 5 लाख रुपए का चेक परिवार को दिया था और उन्होंने, मुख्यमंत्री जी ने आज 20 लाख रुपए का चेक और भेजा है परिवार के। आर्थिक सहयोग का विषय है। इसके अतिरिक्त अन्य जो भी सहयोग परिवार को आवश्यकता होगी, करेंगे। जांच की दिशा में तो सरकार ने बहुत बड़ा कदम उठाया है। यूएपीए लगने के बाद एनआईए को प्रकरण सौंपा गया है। ए कार्यक्रम म सुशीला संग दूसर अलग-अलग हितग्राही मन ला उनखर श्रवण यंत्र घलो प्रदान करिन। उप मुख्यमंत्री के कहना रहिस हे कि समाज कल्याण विभाग के कार्यक्रम अइसे रथे, जेमा जरूरतमंद लोगन ला हर तरह से मदद करे के प्रयास करे जाथे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।